हमारे चव्हाण परिवारेम दुःख वेगो, दुःखेर माई सहभागी वे सारू बारगामेर सगासेण भाई गोत, तांडे माई सगासेण भाई गोत, महात्माजी कच, दुःख केवडा केवडा, दुःख राई आवडा। सुख केवडा केवडा, हा, सुख राई आवडा। शाबास। कोनी काई? हावनी। अब महाराज, हावा। मनक्या सुख केवडाई गरिबियो। हावा। सुख केन वतावच क? वताय नी, वताय। अन दुःख? दुःख वतावच। दुःख केन वतावच? हावनी। अशा प्रकारे समाजेर माई जो परंपरा चालू आरी छ। हा, रीती रिवाज चालूच छ। ओ परंपरा रीती रिवाज प्रमाण आजेर चौथो दन। हाव। सवार पाचवी हमारा राजू काकारे आत्मान चिरकाल शांती मळ, हाव, अस परमेश्वरेन प्रार्थना करतानी। शाबास। मार विषय सुरुवात करू छू। वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। सयाद्रि शिखरी रम्यं अत्रि अनुसयानंदनं, तं वंदे परमानंदं श्री दत्तात्रेय जगद्गुरु। गोपाल कृष्ण भगवान की जय। श्री दत्तात्रेय भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। हाक मारू वागेवाळी तोन, भरोसो मारो, भरोसो मारो बिगडी नावल दादो। अरे वा। हाक मारू वागेवाळी तोन, भरोसो मारो। ए बिगडी नावल दादो। भरोसो मारो, भरोसो मारो। ए बिगडी नावल दाद, हाक मारू वागेवाळी तोन, भरोसो मारो। ए बिगडी नावल दाद। ए, हाय। वास करेवाळी। वा, वा। साधु संतेरे मेळेम जान बेसेवाळी। हे बोले। मारी बुद्धीन वाट सुताजो, भरोसो मारो। हाक मारू वागेवाळी, भरोसो मारो। हे बिगडी नावल दाद। हाक मारू वागेवाळी तोन, भरोसो मारो, ई बिगडी नावल गादनी। रात्रे बियाडी वास करेवाळी। हा, हा। साधु संतेरे याडी मेळेम रमेवाळी। वा रे वा। ओ याडीन हाक मारे। हा, ओने सुरुवात छ। ओन कोई देखे काई आंकीती? कोनी देखे। सेवा भाया शिवाय। हा, हा। फक्त सेवा भायाच ओन याडी। एकले ना। मन दिका, मन दिका। हा। सगुण रूपेम दिका। दिका दो। आपण आज याडीने सगुण रूपेम देखरेचा। हा, देखरेचा ताकसा। याडी। ये बेटी जको। ये बेटी जको। हा, बोली। कोनी काई? येई वो वागेवाळ, वागेवाळ, केमावाळ? वागेवाळ। वागेवाळ। घरेम आछो वागेवाळ। आछो वागेवाळ। सासू ससरेती आछो वागेवाळ। हा, वा। जेठ दरवाणती आछो वागेवाळ। वागेवाळ। तांडे माईती आछो वागेवाळ। वागेवाळ छ। आणि शामराव मोतीराम पवार, इंदूर समिती, हमारा भजन मंडळेन 11 रुपया सप्रेम भेट वच, धन्यवाद। हा, हमारो भाई मदन नाईक, इंदूर समिती, हमारे भजनी मंडळेन 51 रुपया सप्रेम भेट वच, धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवादास महाराज आशीर्वाद। हा, ये हमारे राजू काकार डोकरार मोटो छोरा, इंदूर समिती, हमारे बापेर आत्मान सुख शांती मळी चाणू करतानी 51 रुपया देणगी आवच, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हाक मारू वागेवाळी तोन। भरोसो मारो, हे बिगडी नावल गाद। हाक मारू वागेवाळी तोन, भरोसो मारो। ए बिगडी नावल गाद। ए, याडी केरी चालेनी। वा भाई वा। सृष्टी पर याडी तारो आधार छनी। हा, हा। करतानी तोन हाक मारो भरोसो तारो। बिगड़ी रावल गाद। हाक मारू वागेवाळी तोन भरोसो मारो। बिगड़ी रावल गादनी। ओ, दास नारायण याडी मारू तुकारी। वा, वा। रोम रोमेम याडी वास छ तारी सारी। अरे भाई वा। तारे बिना उदार छेनी केरो। भरोसो मारो बिगड़ी रावल गाद। हाक मारू वागेवाळी तोन भरोसो मारो। हे बिगड़ी रावल गादनी। पशु का होत पणैया नरका कछुनो है। नरका। एक करनी करे तो नरका नरका नारायण हो जाए। एक मनक्या जर करणी आचो किदो। हावा। तो नरेर नारायण वच करन साधु संत केरे। नरेर नारायण वच। माझ्या बळे मी नाही बोलत सखा, भगवंत वाचा त्याची. हा, हा। मार मेर वाचे नी, साधु संत केरे। साधु संत के। पण हे नाशवंत देह जाणार सकळ। अवश्य खाते काळ। सावधान। सावधान, सावधान वेर गरज छ। गरज छ। पण हा, प्रपंचेर माई, आपणे संसारेर माई। सावधान छे महाराज, हम सावधान वेगे नी। कोण काय? हा। झाड आंबारो कागला बेटो छ। आंबा पाडेरो जिबली चाकच। बोल, बोल। मुख रोग वेगो रे भगवान, जीवडा। झाडे आंबारो कागला बेटो छ। आंबा पाडेरो जिबली ललचच। कोण का रे भगवान, मुख रोग रोज। मधुकर थावरा चव्हाण हमारे काका सामुती 21 रुपया देणगी। हमारो भाई नामदेव कंडक्टर इंदूर तर्फे सुद्धा 51 रुपया देणगी। और साथों साथ अनुसया बाई संजय राठोड इंदूर तर्फे सुद्धा 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। झाडे आंबारो कागला बेटो छ। कोण खाऊ केगो रे भगवान, मुख रोग रोज। चराचर वास करेवा चैतन्य शक्ती, आदिमाया शक्ती, जगद्गुरु सेवालाल महाराज आपणेन एक भजनेर चान्स दिने ते। आंग यूट्यूब चालू छे काय? काहीच। मस्त बोली जरा। मनक्या मर्यादेम रेणो करन साधु संत कच। हमारो गुरु माऊली सुद्धा कच की मर्यादेम रेणो, मर्यादेम बोलणो, मर्यादेम बोलतानी चले जाणो। हा, बोल कामी। एरे सारू, मारो कार्यक्रम एच ठिकाणी पूर्ण विराम वच। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। चलो, धन्यवाद महाराज मानी। आकाश महाराज खामलवाडी आजो जल्दी। हा। उदल से। Hello, hello. Rathod पेडी, इंदूर तर्फेती 21 रुपया। नारायण महाराज, नारायण सकरू भगत, इंदूर तर्फे सुद्धा 11 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। मनोहर छोटू चव्हाण, इंदूर तर्फेती 11 रुपया।